मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेली। चढ़ते नवरात्र माई के नेवता भेजाई, अंगना में पूजा करवाई रे। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेली। चढ़ते नवरात्र माई के नेवता भेजाई, अंगना में पूजा करवाई रे। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। बोल सच्चा दरबार की। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंत मिक्स बाय मनीष अकेला। गैया के गोबरा से अंगना लिपाई, ओही लगे कलसा पूजाई बरे। पंडित बोलाई के पाठ करवाई, मैया के गीतिया गवाई बुरे। खुश होई मैया हे मोरे अंगनैया, ललकी चुनरिया चढ़ाई बुरे। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम बसंतपुर, डीजे हरिओम मिक्स बाय मनीष अकेला। नेमुआ नारियलवा बजरिया से लाई, मैया के भोगवा लगाई बुरे। फूलवा अरहुलवा के हरवा गुथाई, मैया के गले पहिराई बुरे। राइटर विकास लिखे माई के भजनिया, मनीष से पचरा गवाई बुरे। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। हमके बता दे रे मालिन कवना दिशा में मैया रहेले, कवना दिशा में मैया रहेले। मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।